धन का घमंड में सिड़ूं थी, मन्ने नू ना बेरा था बहू बेटे नू काम आया। माँ, ये बात तो फिर भी कर लेंगे, चलो ना। ना बेटी। डॉक्टर तै बात कर। बस तुम मन्ने सारे माफ कर दो। माँ। हे मेरा। माँ, माँ, माँ। बेरा ना एकदम तो जी किस तरह घबराण लाग गया। लाइट भी जा रही, इन्वर्टर भी बोल गया। दो दिन हो गए, बेरा ना के हो रहा। गोली भी लेके देख ली, कहूँगी डॉक्टर के ले जाऊँगी। बाहर तो थोड़ा जी में जी आया, हवा लाग गई जब, भीतर तो घणा बुरा हाल हो गया था मेरे तो। हाय। हाँ माँ। तन्ने शर्म ना आंदी? गाल के सामने मुंह करके तू आड़े बैठ गई, म्हारे कोई मर रहा सै? माँ, गेट कै कुंडी ला राखी है मन्ने। फिर कुंडी ला रखी तो? माँ, मेरा जी घबरावै था और भीतर लाइट ना थी, जा तो उरे बैठ गी हवा में। उरे बैठे ठीक हो गया तेरा जी? माँ, फिर भी थोड़ी बाल लाग गई तो जी ठीक हो गया मेरा। जी ने ठीक कर देण 2 मिनट लागेगी, एक न्यून मारूंगी, एक न्यून मारूंगी, जी आपे ठीक हो जाएगा तेरा। माँ, इतनी सी बात खातर इतने छो में क्यों आ रहे हो? मन्ने इतनी सी बात सै या? गाल के सामी बैठी है, जालियां में को लोग्यां कानी देखे तू, हैं? तन्ने न्यू ना बेरा अक यो घर किसका सै? लोग के झुक झुक के देखेंगे जालियां में के। तू न्यू ना मानै। माँ! न्यू ना मानै, चल। माँ! माँ! ये लिहाज। पागल हो रही है, तुम्हारे की बोड़िया ने। चुप रहा कर, जिस बात का नहीं बेरा हो ना, तो बीच में बोलने की जरूरत ना है। तन्ने सारी बातां का बेरा है, हमने तो किमी कोनी बेरा। जब न्यू पूछूं अक लुगाइयां के बीच में ना बोल्या कर, तो मतलब ना बोल्या कर। तद बोड़िया ने मारी देख लूं तो फिर। क्या कराड़ खड़ी? चल भीतर। चल बेटा। हाँ, ये बता। शर्म कर ले, बिराने जाई के न्यू हाथ नी ठा करते। अच्छा, मैं बेशरम सूं? बेशरम तो या सै, जेड़ी आंगे बीच में बैठ गई, उरे ने मुंह करके गाल कानी। गेट तो बंद था। घणा पंचायती ना बने, ये तेरे प्रचार है ना, बाहर करया कर जाके, और बीच में टांग अड़ाने की कोई जरूरत ना है। मैं घर का भी पंचायती हूँ और बाहर का भी पंचायती हूँ। फिर क्या करेगा? फिर बहू ने न्यू मारेगी पटक पटक के। घेटी में अंगूठा दे दे मेरी, पार बसाओ तो। हाँ। कुछ शर्म कर ले। नंगे बूचां के घरां की आई सै, घर देखे, इसे मार्बल के फर्श देखे के इसने, और फिर गाखड़ के और बात करे मेरे गेले। समझा दिया कर, नू नहीं मारा कर। बैठक सै ना तेरी खातर, चल। चल। कल तेरी बैठक भी आई होगी, बात सुन ले। आना तने मेरे धोरे बैठक में। तू चले जा ना, छड़ा दला तेरे धोरे आना बैठक में, शर्म आवे तेरे में, न मैं बताऊंगी। प्रिया, क्या बात होगी, रो क्यों? माँ ने आज फिर मेरे मारे। क्यों? बिना कोई गलती के। भीतर लाइट चली गई थी, मैं बाहर जाके बैठ गई, बस उसे बात पर मारण लाग गई। इतना जोर का धक्का दिया मेरे। कह दे माता, माँ मारे क्यों, नु किसा के कर दिया मन्ने? नू कह दूंगी ना, उस दिन तो मेरी अर्थी पाओगी इस घर में। बिना बोले जब इतनी मार खाण लाग रही हूँ, जवाब दिए पाछे के होगा? और वो तो बाबू आ गया बीच में, ना तो आज जान तो मार के छोड़े। रो ना, चुप हो जा, मैं बात करूँ माँ से। माए! रहण दो तम, खामखा फिर छो में आओगी। सुनो। माँ। हाँ। ये बात क्यों पाछे लग रही हो तुम? किसका? प्रिया का। प्रिया होगी कि ढोसी की पाड़ी होगी? फिर भी। फिर के? बालक खोट कर उसने धमकाओ नहीं। के खोट कर दिया उसने? तेरी टूम चोर ली के? टूम चोर ले तो मैं साबत छोड़ दूं? वो तो सच्चा है, बताने की जरूरत कोनी। फिर? फिर के, मारा क्यों रोज की रोज? मन्ने नहीं बता, तू बहू का जाम रहा के मेरे? फिर जाम रहा तो माँ गलत सही का फर्क कोनी बेरा के मन्ने। अच्छा, तन्ने गलत सही का कद पाछे बेरा पटन लग गया भाई? क्यों माँ, आंधा हूँ के मैं? बहरा हूँ, सब क्यों दिखा मन्ने। अच्छी बात कोनी है तेरी। अच्छा, अच्छा, इब गलत और सही सारी मन्ने तेरे पे सीखनी पड़ेगी। सही कही है किसे ने, अक बेटे होए कमाणे और दलदर होए पुराणे, और म्हारा तो ये दलदर पहले आ रही सै, इनका आगा आगन गेल्ले पूला। तन्ने के करना माँ इनका? क्यों? क्यों? दुनिया की बहू आवे सै, देश का धन ले आवे सै, या के लेके आई है? नंगी बुच्ची, कंगाल घरां की। ये बताऊँ माँ, बढ़िया तो सूट पहरे तू। अरे फिर इसके दिए पहरूं हूँ। सुन तो ले, ये देख बाबू ने कोड बनवा रखे, भारा भारा है। फिर तेरे बाबू ने करवा रखे है, इसका क्या नहीं हो रहा इसमें? ये काना में और गेट टांगेगी, तू और के चाहो है? छोरा, मेरे तो ज्यादा हद बद गए तो बात करे ना, ना मैं उस बहू की तो देखी जागी, अर तेरा मुंह छेद दूंगी 1 मिनट में। मेरे तो मार ले माँ, के बात सै, मैं तेरा बेटा हूँ, किमे फर्क ना पड़े। उस पराई जाई के गैल क्यों पड़ रही, खाऊं हाथ धो के ना। मेरा बेटा हुंदा ना, तो बहू की मेर लेके मेरे धोरै आवे कोनी रे, our new आंकड़े कोनी रे। तो मतलब तू किम्मे करे जा, तन्ने कोई ना बोले, ना बाबू ने बोलण दे, ना मन्ने बोलण दे तू। ना तो मन्ने गलत करया अर ना मैं गलत होंदा देख के राजी, अर ना मन्ने गलत करणी आच्छा लाग्या, चाहे तेरा बाबू हो, चाहे तू हो। सही करया कितना ती मन्ने बता दे तू। मेरी इतनी फुर्सत कोनी तेरे गेल्या माथा मारण की। फुर्सत कोनी। मैं बेबे आऊं तो बड़ी मीठी बतलाओ तू, जब तक कोनी आओ तेरा माँ गया। वह कसूर में ना होवे, अर गाडे भर भर धन दे रख्या सै। तेरा खूब जवाब दे उल्टे, सांस कोनी पाटे तेरा। एक एक तिगनी में ना भेजी वह। तिगनी में भेज दियो ट्रक। क्यों, के कोनी दिया? ए, दे लिया तो पूरा ना पाट्या रे माँ, ठीक सै, अपना कमाए पार पड़ेगी। कमा ले फिर। हाँ, तो कमाण लाग रहे। न्यारा हो जाए इस बहू ने लेके, जे मैं अच्छी ना लागदी हूँ तो। ये सारे थूकेंगे पड़ोसी। एक साल ब्याह होया है, बूढ़ा बूढ़ी अलग पटक दिए, नू कोन क्यों पटक दिए? फिर मन्ने थूकेंगे ना, तन्ने तो किमे ना कहवे। मन्ने क्यों थूकेंगे? मन्ने थूकेंगे, लेके बहू ने बैठ के न्यारा। इसी शर्म आओ ना, तो मेरे सामने बोलण की जरूरत कोनी। हाँ, बस ये बात है। हाँ, बोच दे अपनी बुआ के पैर। बोच दे पैर। और उसने न्यू कह दे, घेर में गोबर गेर आओगी, ना मन्ने तास देण देर ना लगेगी, और ना डर लागे तेरा, ना तेरा बाप का। बेरा कोनी माँ, किस तरह भुगता तन्ने पीरिया पूरे दिन। मेरे तो सिर में दर्द कर दिया था, नस पाड़ दी थी माँ। बच जा। हाँ। बुड़का भर ले, बच जाऊंगी। भीतर ना ले, सेवा कर ले बहू की, महारानी की। हाँ, तो करनी। हमने तो ये चलत आए कोनी कदे। हाँ। अरे डला, के करेगा? ए बाबू, बांदर आ रहे थे, उनको मारूंगा। तो बांदर ने भगा जाइए बस। और क्या करूं? और? ब्याह वाला हो गया, ब्याह दे इसने। देखांगे खातर भी कोई बालक ढंग का मिलेगा जिब्बत हो। ना, मैं चली जाऊंगी छोरी देखने। अच्छा, तो घर का काम संभाल ले। हाँ, इबे ब्याह की बात ना करो। और बूढ़ा हो गया, ब्याह करवाओगा? बूढ़ा हो गया मैं, पढ़ लेंदे भी। डाढ़ी में तो ऐसा लगा बेटा, जणु ताजा बाबा कान पड़ा रहा है, बेरा कोनी। तो बेटा दोनों भाइयां ने के शौक सै। तो क्या हो गया? हाँ। नहीं है, और ब्याह के ने एक के तो पार तार दी ना। इसनो क्यों किसे पराई जाई के करम फोड़ा माँ? उसका घूमड़े हो रहे, काम तो करना ही पड़ेगा। काम तो करना। जवाब उल्टे देने, नू कोनी कहंदा, इबे बालक सै, नू उसके हाँ, करवा ले फिर पर थे। बालक तो गुठली चल है, तू ही मेरे में कमी क्यों काढे फिर? तेरे में कमी, तेरे कद गई भाई मने? तो कहण ला रहा, बिरानी जाएगी बेचारी के। हाँ, तो माँ करेगी दुखी उसने, जब फुटेंगे। माँ की कह सके। और तेरी थोड़ी कहूँ। और वाह बात, चंडर वाला उठ पहले लड़ाओ, गड़बड़ तेरे में भी सै। मेरे दिमाग में कीड़ा सै। माँ वाले लक्षण आधे तेरे में भी सै ना भाई। भाई, मेरा सिर ना फिरे, बिना बात किसी ने किमे कह दूं। अपनी ढंग की बहू ल्याऊंगी देख के ना, से ठाडा घर की। ढंग की बहू तो आ जाएगी, सासू तो बदली ना उसकी। तेली बहू कंगाल सै ना, ज्यादा तन्ना दर्द आ उसका, मन्ने ना आवे। ये बात। कंगाल क्या तो है? दुनिया भर का धन लेके धर लिया तन्ने, अगला कड़ी तार ले और। के दे दिया? ए बात हम बाबू, तै ना समझा कर देवी, जितनी बार जाओगी ना बहू, उतनी बार अलग तो सूट पड़ा के ल्याओ माँ के, अलग तक काना के झुमके गुट्ठी की मिलांदे रहो तो बढ़िया है ना, बहू कंगाल है। लेन पर डूब रही है। इतना तेरी बहू पीर तलिया हो ना, इतना तो मेरा भाई कोथली सीधा में दे जा सै। बस रहने दे। हाँ। मेरा तो ब्याह का बस खाली बहाना था, लड़ना था मैं था। लड़ना को नहीं, वो इसका मामा बदली देख, मेरा भाई वो देखे जा के तेरा रथ लेंदा ना मामा। वो एक सूखे घेर ले और हले बेबे खाने पड़े, वहाँ ऊंचा बेबे ना जांदे। तेरे लसा सरत आए होगे। क्या बरा जा, हमने तो कभी भी ना देवे। 5 रुपये कौन दिखावा है? हाँ। बेटा, बेटा कुलदीप। देखो, उनकी जरूरत कोनी है हमारे घर क्या ने। मने जिक्रा चला था एक ते। अरे मैं कहा, अपना छोरा का ब्याह कराना है। नु बोला, भाई, पहले चिंडाल है, वो बहू के नाक में दम कर रखा है। उसका नाम बता मने, कौन सा वो? पूरा गांव बकण लाग रहा है। नाम ना ले दी, उनके खड़ी हो जाए जाके। नाम सारा ना बता ने, झूठा बोले यो। अपना एरिया में ना विधायक कोनी जितनी फेमस माँ हो रही है, सारा गांव में जमा पर्चे छप रहे। ओ हो हो। और कल यार देखी इस तरह तरह। अरे भी कौन माना है? मैं क्या करूं? गोली दे दो मने, थारा घर सुखता बस जाएगा। जरूरत है कोनी, वो गला बैठ जाएगा, वो मर जाएगी। राजी ना हो, तेरे इधर देख दे, मैं सोचता बड़ा हो गया तो। तब देगी, मैं नाटू हूँ, ठाड़ थोड़ी है। ये वो लड़ाई में नहीं पहरे रहते हुआ। अकबर और वो मुसलमान औरतें ढक ढक के मुंह लटके झालर, तलवार तो बस ऑर्डर तो झुमके पहरी है वहाँ। थारे के है यो? देखिए यो के है यो? ये माँ डाढ़ी रखे हो गया। डाढ़ी काम डाढ़ी तो। भगमा और ले लो एक एक दोनों भाई। ये करोगे? ये आज रात मिल जाए, भगवान देगी मार, डेरा में बैठना पड़ेगा फिर। पर मैं मार दूंगी के? तो भाई, मार धोरे बैठे ना रे भाई, उल्टी बात है। अरे बेटा, झुमके ना टोके, तेरे बाप की मनपसंद की है ये। अरे बाबू, तेरे तो करे सारे कर्म धर्म से। कर लियो नया सामने का। सुन, पहले तो बोल्या कोनी, ये सर पर गजाली ना, ये बोला, ये बेरा के का माँ सीधी, चल बैठक में, चल बैठक में। और मर्द माणस बैठक में बैठा करो और म्हारे सिर पे बैठेगा। मैं बताऊं, किसी एंगल तो ना लगता, फौजी था पहले बाबू। भाई साहब, एक बताऊं, रिटायरमेंट एक चिट बना के अर गल में घाल दे तेरे बाबू के। रिटायर होया करे, सारी तेरी कहंदे चुप हो जा है। रिटायर आया था ना, जब तो लगा था। ये 5-4 साल हो गए ना, ये मान इसा बना दिया ना, तो फौजी रहा ना गाम वाला। और 25 साल रह गए, अरे, आड़े के 5 साल। बराबर कर दिया। अरे बेटा, मनसुख क्यों बुढ़ापे में जिंदगी खराब करी? किसकी? जिंदगी खराब तेरी करेगी बाबू, माँ। तेरी माँ की कहूँ हूँ। माँ की क्या होती? मेरे कान तो लखा ना जाइए, अपनी सासू आला ने पाड़ दूंगी बीचों बीच। मैं चंडाल वो ही हूँ। जब बॉर्डर की बात याद आगी ना, तो बॉर्डर पे जाइए। बॉर्डर पे तो आ लिया मैं, स्याणी, बात सुन ले। बाबू, एक बताऊं, मंदिर में जेळी का के काम? बैठक गेट ते ही है, उसका कौन जाने ना, और ना फिर गेट ते सीधा बाहर। देख बेटा, बुढ़ा की तो बैठक वो है। हाँ, बस तो ये बाबू, वा भी ना रहेगी, ना चुप हो जी। हाँ, बस। बैठक तो जाएगा। पड़ोसियां का होका पड़ेगा फिर, रोटी उड़े आऊंगी। ठीक सै, उसने काम लगा के आएगी। काम पूरे दिन करे माँ, क्यों गली पड़ी रहे? इतनी तो वो मजदूर आ रहा हो ना, उसकी भी चिंता को ना माँ के काम। फिर एक काम करो, बेड बिछा दे दोनों भाई, तम लाग जा करो। तो सारा घर का काम ना करे है। एक काम कर, बोड़िया के ऊपर कैमरे लगा दे और देखे जा पूरे दिन। ए बात है बाबू, लाइट चली जाएगी ना, तो कैमरे काम कोनी करे। और ये कैमरे है ना, 24 घंटे नू रहा है, उससे बहुत ऊपर रहा है। तो देख, देख। शर्म कोनी आवे, देख। मेरे तो मारेंगे ना, गई थे। शर्म कोनी आंदी, जवान बालक का ठाण खातर लेर जी भाग ले। ये सारे तेरे करेड़े हैं ना, शुरू में टाइट कर दे तो क्या ना ठावर है। अरे मैं तो समझदार बाबू तू। समझदार बालक हो रहे हैं, क्यों बिना बात ठार, क्यों बिना बात पंगे करे? मैं थारी शर्म कर जाऊं, उसकी शर्म कोनी करता। बाबू कर ली तने शर्म। जा रे, खड़े हो। मैं चालू। ठंडा लिया भाज के ने। सिर पाटन हो रहा है। ठंडा तो सर सही होया करे, चाय पी ले पड़े। कोनी चा बढ़िया बनाऊंगा, तू जा आग ने। चा तो बना लिया कर कदे कदे। खड़े हो। अच्छा, मैं खड़ा हूँ। हाँ, गाल के सामने कोई आओगा नहीं, कहता फौजी फौजन, खाट पे बैठे, खड़े हो ले। वो तेरी आवाज तो पड़ोसियां तै सुणे है, गाल में के करेंगे? मन्ने सांस ले लेने दोगे, आराम कर लेने दोगे थोड़ी बहुत बार? तेरे धोरे बैठने में दो आने हैं, किसी ने बैठे, बालकां ने बैठण कोन दे, ना आदमी ने बैठण दे। चार नाले लिया आंदा, घर बसा दिया हुआ। अच्छे छोर करके छोरे जान दी। बहू ले, एक बहू की कही थी, म्हारा रिश्ता कर दे छोरे का, सी कंगाल ले आया, आए गए गए। बेटा, वो दो दुकान खाली पड़ी हैं, और किराया लिया कि नहीं आया इब? उनका तो आ लिया बाबू। और मैंने कहा था इसकी पढ़ने में इच्छा कोनी अक्षय की। इन्हें कह दे, उनमें कर लिया कि काम धंधा तेरी मान ले तो, मैं तो मानता कोनी कि मैं। पढ़ाई का तो इसका भाई पूरा खर्चा है, बता, एक साल की तो पढ़ाई रह रही है। नीत भी तो कोनी खर्चा देखी जा, नू लागे कि नौकरी लग जा तो भी चल जा काम। तो पर आजकल वो किस तरह के पढ़ा करे घर ने, उसमें मोबाइल के अंदर वो पढ़ाई कोनी कर लेगे वो। मैं ना होंदा वो, ये थोड़ा जाके जाए ना करता, घर से पढ़ लेगा वो। तो इसकी एक दुकान खुलवा दिया, हाँ, दुकान में बैठा बैठा पढ़ भी लेगा। हाँ, तो वह कहूँ, पढ़ने की टाल भी कर दे, अपना काम धंधा सिर लग जाएगा, कमा खाना के नौकरी के, अपना घर की दुकान से उनको। दो बेटा, बात इसी है, काम धंधा लग जाएगा तो ब्याह हो जाएगा, नहीं आजकल कोई कोनी पूछे। तो वाह कौन बाबू, ना कही है, मानो को मतलब ही कोनी। जब कह, जब बस लड़न तो फुर्सत है कोनी। वा तो खाण ना आवे है, डंक मारे है, कोई जिक्रा कर दे क्या है का जिब्बे। तो वाह कहूँ हूँ, एक बार उससे बात करी, एक से तो बाबू, ठीक से मान लिया तो, मन तो कई बार कह ली, बोलता कोनी, सिर पर ठा दे। अरे बेटा देख, मैं सोचूं, बराबर के बालक हो रहे, क्यों बुढ़ापा में मारण की ना कहंदा बाबू, बराबर के हो रहे। धमकानी करे हूँ, नू थोड़ी भाई। धमकाने की कोनी, आराम तो समझा दे। समझ में आ जा तो फिर। 25 साल, 30 साल होगी, इतना समझ के समझ नहीं बतावा। ठीक से बाबू, तैं भी ना, मैं क्या बताऊं। ना, ना, फिर ठीक है, एक काम कर, एक दुकान का देख ले, अच्छी देखना है, खाली पड़ी दो दुकान अपनी। तो सामान कर लिया, कोई सी में ठीक रहेगा। सामान भी धरवा सामान सट्टा ले दो, कारीगर ले दो, सब क्यों ले दो, क्या करेगा तो बता दे, क्या नीत से। हाँ, तो भर ले, क्या है क्यों? उसकी तो क्या नीत कोन दिखती अपन है, वो तो अपन देखना उसका तो बस देखना के फिर। सी बात करा बाबू, बैठना तो सुना है, कल ना बैठा फिर करां के? तो बेटा, तै भी समझदार है, तन्ने बेरा इसकी दुकान क्या ही करानी है, तै तो सारा घूमा फिरी करे है। उसके खुद की नीति भी होनी चाहिए बाबू, थोड़ी बहुत। ठीक से, फिर बात कर ले, मैंने बता दी, मैं करवा दूंगा चालू। बात कर ले, बता दें। दो दुकान खाली पड़ी है, उनका ना किराया भाड़ा, और इस अक्षय का दिमाग में नहीं आती, बाबू इतना कमाने लग रहा है, भाई भी काम करने लग रहा है, ये तरह हमारी है। नू बताओ, आप क्यों बीच में बोलण लाग रहे हो? जब आपने बेरा है, माँ बाबू की ना सुनती, तो आपने बदेगी? के कह दी फिर मन्ने? माँ आपकी पसंद तै रिश्ता ना करे, अपनी पसंद तै करेगी, और ना थारी बीच में चलण दे। फिर क्यों बात करो थम इस बारे में? और अक्षय की सोच आप तै ज्यादा मानै है, फिर आप क्यों इतनी टेंशन लेण लाग रहे हो? ना, मन्ने टेंशन कोनी है ना, मेरा भी किम लगदा होगा। बेइज्जती करवाओगे कह के, नू कोन कहती मैं। मन्ने नुए कही थी, मैं रहण दे बे। वा आ री सै, उसकी तो खैर कर दिए। ठीक है फिर, के दूसरी भी मेरी जिसी आवैगी? मेरे तो घर का ब्योंत कोनी, गरीब घर तै हूँ, ज्यां तै माँ नै पसंद कोनी, पर दूसरी तो माँ अमीर घर तै ल्यावैगी, अपणी पसंद तै ल्यावैगी, तो हथेलियां पर राखेगी। राखेगी सिर पे। आड़े फर्श पे दे दे मारेगी, देख लिया अभी कही तो। बहम सद रहे हो। पर थामने बीच में बोल ना। ठीक सै, कोनी बोलता। मैं देगी? हाँ, ल्याऊँ। लियागी खाण खूण का। लस्सी लोगे? लिया। चल। माँ, बता तो दो, क्या हो गया? ओड़े बताऊंगी, आड़े क्या बताऊं? माँ, देखियो, सब क्यूकर देखण लाग रहे। हाँ, देखण लाग रहे हैं, हमने बेरा पड़ना चाहिए अक इनकी बहू किसी कमावण। तो माँ, मन्ने देख। माँ। दिखे है, तू मार के झाड़ू, यो गोबर घाल के तो माँ, मैं ही तो घाल के गई हूँ, इसका क्या देखूं? गेरेगा कौन इन्हें? माँ, एक बार देखियो, पूरा भरया है, कोई ठाणिया ना था। अच्छा, मैं देखूं इसने ठा के, इसका मतलब मैं गेरूं? माँ, मैं नू कोन कहती, थारा बेटा आता जब। जबान चलावे। माँ। जबान चलावे। बाहर आया था, इतना घालना जरूरी था? दो बार घाल के गेर दे, तीन बार घाल के गेर दे। माँ, कुरडी कितनी दूर पड़ जाए, इतने चक्कर में तो मैं। अफसर की बेटी कोनी, कागजां में तो ना लिकड़ी, काम करना पड़ेगा। माँ, घर के काम में वार हो जा, जा तो मखा एक बार में गेर आऊं। चप्पड़ चप्पड़ न्यारी बोल रहा है, घर के काम में वार हो जा। के करे घर का काम में? आंगण कच्चा सै, अक चूल्हा कच्चा सै, अक हारे कच्चे सै, पोचा मारया अर साफ होया। माँ, चाहे किमे भी हो, पर सारा काम टेम पर करना पड़े है। जब घर का काम टेम पर ना होए, तो मारो थम, तो के करूँ मैं? घणी चपरावे ना, मेरे ती पढ़ाण की कोई जरूरत कोनी। मन्ने काम ए करया है, फली ना फोड़ी, अक ठाली बैठ के खाया सै। माँ, इसमें चपराण आली कौन सी बात है? थम खुद ठा के देखो एक बार, एकला माणस पूठे है यो। मैं क्यों ठा के देखूं? नौकर सूं तेरे बाप की, मैं ठा के देखूं? अर फेर न्यू कह दे, गेरया, ठा तो लिया है। माँ, आज लग जूठा पाणी का गिलास भी उठवाया के थारे पे? कह भी ना दिए भूल के। फौजी की घरआली सूं मैं, आई समझ में? लाई आग लग गई सै, थारी ढाल कंगाल कोनी हम। सही कहे है माँ। ठा इस ताला में, सुबड़ के ना करे। माँ, एकली पे कोनी उठे मेरे। मैंने कौन ठा लिया करोगे? हाँ? बेटा, बेटा, ये क्या बात है? किमे ना बाबू। रो क्यों है? बाबू, माँ घेर में जाके भी मारपीट करण लाग गई। अरे बेटा, वा तो कंकाली सै, उन्हें शर्म नहीं आंदी, घेर में ही बहू पै ठा दिया। बाबू, कोई गलती ना थी, तसला गोबर का भरया था, कोई ठाणिया ना था। मखा थारा बेटा आवैगा जब गेर आऊंगी, बस वो काम छोड़ के आई थी। अरे बेटा, उन निर्भाग तै क्यां नै मुंह मारै थी, मन्नै बुला ले बेटा, मैं उठवा दूं आता हला। बाबू, आप थे कोनी उरे, बाहर जा रहे थे, और माँ तै कह दूं किसे काम की, तो वो छो में आ जा है। और ज्यां तै छोड़ आई मैं, इसमें मेरी क्या गलती है, नू बताओ। बेटा, या तो नाश करावैगी घर का। हद हो ली है, किसे नै टिकण कोनी दे। मैं बोलूं तो मेरे सिर पै आवै, कुलदीप बोलै तो कुलदीप के सिर पै आवै। वो थोड़ी हो है। यार बिरानी जाई बाहर ठा दिया। ठीक है बेटा, कोई बात नहीं, काम कर ले, मैं समझाऊंगा ना फिर, ठीक है ना? आला पाड़ रखा है, वो नहीं शर्म आंदी भाई, प्लाट में कोई देखे नहीं देखे। अड़े क्यां तै बैठी है? मैं रोटी की बाट देखूं। चलो। हैं? अरे बैठ तो। जब देख आंसू टपकाए जा है, के बात है यो? रोण का ठेका ले लिया ये? थारी माँ नै मारण का ठेका ले राख्या। इब क्यों मारे? घेर में गोबर का तसला छोड़ आई थी, कोई ठुआणिया ना था। अड़ोस पड़ोस कान किसे नै बोलूं तो वो मारै माँ, बस उस्से बात पे पिटण लाग गई। घेर में ही सब देखे उड़ै अड़ोसी पड़ोसी खड़े। इसी के गलती कर दी मन्नै? जे मेरे तै इतने ही दुखी हो ना, मन्नै अपणे घरां छोड़ आओ, मैं अपणी माँ के धोरै रह लूंगी, मन्नै ना रहणा उरै। के बताऊं यार, इसमें तो खून पी लिया। कहवां तो सुणती नहीं किमे। कोनी समझती ना, तो या तो मन्नै मेरे घरां छोड़ आओ, या न्यारे हो जाओ। मैं न्यू घुट घुट के ना जी सकदी, ना मैं मर जाऊंगी। थम चाहो हो या चीज कि मर जाऊं मैं? किसी बात करे यार, मर जाऊंगी मैं। बस चालता रहे, सबके घर में चाल रहा है, फिर ज्यादा किसे कम। इतना थोड़ी होया करे। आपने खुद ने भी बेरा इतना तो, आज के टाइम पे कोई आदमी की मार कोन खाती। अर मैं तो सासू कन पिटण लाग रही हूँ दिन रात। यार, के कहूँ, मैं तो अच्छा फंसा। तू न्यू सोच लिया, बस तेरी माँ ने मार दिया एक दो थप्पड़ यार। क्यों सोचे तै सासू ने मारा? रोज के फिर न्यू नहीं देखे कौन अड़ोस पड़ोस में खड़्या है, ताने दिए जा। माँ न्यू थोड़ी करया करे। अक्षय, अक्षय, माए। आज करे दे तोड़, देखी जाएगी मन्ने। माँ। के कहोगे? बाबू। तो कहो के, न्यू तो बता दो। किम्मे ना, कदे न्यारे करो, बात खत्म। अक्षय, सुणदी कोना रै? इस चीज में भी सब मन्ने ही बुरी बताओगे। अक एकली ठोकली अपनी माँ के धोरे रह री है, घर परिवार का ज्ञान तो सै ए कोनी, फिर या बात कहेंगे। कोई नहीं, कर दिया तोड़। बात का तन्ने बेरा कोन भाई? किस तरह मीटिंग करण लाग रहे हैं? ए बात आ माँ। ये बिजली पड़ गई। ना, तेरे खातर तो किमें बिजली ना पड़ी। तो? घरां तो मारया करदी, उड़े घेर में भी मारे, देश देखे, किमें शर्म आवे थोड़ी बहुत। किसका मारी है? ये भाभी के। इन्होंने तो पूछ ले, इसका कसूर के है? के कसूर सै? ए गोबर ताखड़ा धरया था, वो कोन फेंक्या? क्यों मुंह फूट रहा था इसका? आणिया जाणिया देश टपै सै, हूँ तो या थोबड़ा उलाले हांडे। माँ, किसे तै बोल जाऊं तो भी तू मारण लग जा है। तू के डटे है बोलण तै? ना, देश भी उठवा ले, तै के काम आओगी इतनी डाढ़ी तकड़ी, देश कानी उंगली कर देगी। मेरे पर ना होगा काम। क्यों कोनी हो? बेच दे ढांड्या ने। बाबू, सौ बात तक एक बात मारे मार ले, इसका मारना क्या हक बने है? भाई सुन, एक मिनट बाबू, एक बात हूँ। माँ, या न्यू कहता अपने घर आ जाऊंगी, अरे कहता न्यारे हो जाओ, बात कर, रोज रोज कोन पिटिया जा, एक आधी बात होता लग से। या कहवै सै, तू कहवै सै? या कहवै सै, मैं क्यों कहा था? हाँ। तेरे लक्षण को आवे हैं। हो जाओ न्यारे, देश हो न्यारे, न्यारे हो, गाम बस्या सै। आड़े रहेगी ना तो काम भी करना पड़ेगा और मार भी खानी पड़ेगी। मामू तो कह लेने फिर, मारने का कौन सा फर्ज बना है? मारे थोड़ी करे। काम ना नाटक गया। या करे भी कोनी नी। कौन या न्यू चाहवै सै अक मैं इसका आगा आगा हांडूं। सारा काम करे है माँ। ये बात क्यों करे माँ? सारा काम करवा फिर तू कर लिया कर, इनके डोबरे न्यारे गेर दे। तो माँ तू बता, तू क्या करना कि मैं करे है? बता और कौन करके आओ? अरे मन्ने करया कोनी के कदे, तो पहले करे है ना माँ, इसका बात यही करे है। नहीं, या करके गई थी हमने ओट जोड़े। ना है माँ, कोई बात ना सोचा कर, कोई बात ना दाब दे, तै तो सारी बात ऊपर नो फाड़ दे है बस। गुलामी ना करूं थारी रांडा की, आई समझ में? ठीक हाँ माँ, वो तो तेरी जुबान ने बताओ, रांडा की फलाना, तो अपना जिंदे जी रांड बना रही तू। मैं बताना रहा, अपना घर का नू देखना भाई, बालक का घर उजड़ा, के हो, कोई मतलब कोनी, अपना मुंह ऊपर रखना बस, चाहे किम्मे हो जाओ चाहिए। ठीक सै, फिर थम कर लियो ऊपर न मुंह, क्या की बाट देखो हो? कि आपका पीर तले आई है तो ना अगले के न्यारी होगी। धन ना हो गया, महाभारत होगी, देश कहाँ पिलसणी है, देश का रुपये हैं। भाई। मारोगे किसी ने? माँ तो कोई ना, लेकिन तू भी किसी बात करे न्यारा हो जाए, किस ते न्यारा होगा? कौन तो होगा? भाई, के करूँ फिर? या मर जाए कुआं फिर? भाई, थम के बेरा होगे कोन न्यारे, मैं हूँ सूं। बोल। देख ले बाबू, ये बात। कितना की न्यारी होगी, तन्नू बता दे भला। कुआं तो मैं पड़ूंगी, तेरा वाली पड़ूंगी। माँ। तै क्यों पहले पड़ जा, क्यों बड़का करो जाड़ा है? बैठ जा बाबू एक बार। चल, सामान ठा ले अपना। के सामान सै? लगा के देखे ना हाथ, के ले आई अपने पीर तै। लत्ते कपड़े कोन लेने दे म्हारे? मन्ने सिमाए सै, एक सूट पहर गई थी, एक तिकनी। ए माँ, किते तो भाई, सांस पर लिया कर, इसमें कोई ना। इसा कमाऊ सै ना, तो बसा के दिखा बेरे, ले जा इसने। बसा लूंगा माँ। हाँ जा। बढ़िया बसा लूंगा। आड़े तक किम्मे भी ना मिले। कौन सी है? तै बोड़ियां ताने देण लाग रही, तै के ल्याई थी? एक टूटी खाट, वा पड़ी। खाट आज ल्याई थी के? 25-25 साल के गाभरू हो गए, और मैं ल्याई ना, इतना थारी गली में कोई बहू ल्याई कोनी। फौजी के ब्याही थी मेरे बाप ने, और इतना धन दिया था, थारा गली की लुगाई हाथ मसण थी। आई समझ में? समझ में आ रही है, 30 साल हो गए समझते समझते, सारी फौजी कमाई तै गले में टांगे हांडण ला रही तै। फिर गला में टांगे हांडण ला रही, जिस दिन तू मर जाएगा ना, काट के फेंक दूंगी। हाँ, लड़ लो पहले। अच्छा। लड़ लियो तुम, ठीक सै। किसी ने बोलण कोन दे। ठा ले अपना सामान, चल। फिर वही बात है, के सामान है? लत्ते कपड़े कोन लेने देंगे माँ? लत्ते मन्ने सिमाए हैं, एक भी ना दूं। मामा, मंगते ने दे दूंगी मैं। तू चुप रह। आजा। राख तेरा सब कुछ। शांति होगी इब तो। तू भी चुप रहो। मैं चुप रहूं? हाँ। आज चुप कोनी रहूं तेरी, बहुत सुन ली मन्ने। समझा ले भाई माँ नदरी ने। काम करो अपना। काम कर राख्या है। मन्ने काम कर लेण दो। ना घर का नाश करे। ना, मैं टक्कर मार के मर जाएंगे। हाँ, तू मेरे में टक्कर मार ले, इन भीतां में टक्कर मार, मेरे में टक्कर क्यों मारे? डिग लिया अपनी बैठक में। तोड़ेगी मेरी छाती टक्कर मार के। कती बेशरम हो रही है, बालकां का घर उजाड़ दिया कती ए। जा चुप रह, अपना काम कर ले जा, नाश तो कर दिया तन्ने। गोड्डे डंगा चढ़ाएगी है। बारी काढ देण जोर आवे। न्यू कोनी काम कर ल्यूं, न्यारी है जी मत। हाँ, के बात है, तो शांति होगी होगी। क्यों शांति होणा क्यों रे? बहू ने काढ के। बहू मन्ने काढी सै। और किसने काढी है? कलह कर करके। ये ताने मारने की जरूरत ना है। हाँ। अरे ढूंढ का देख, कितना डंगा और चढ़ रहा है, कितना दुनिया भर का। 3 दिन हो गए झाड़ू मारे, कै दिन में झाड़ू मारे हाथ नहीं हो? यो डंगा उसे का चढ़ायोड़ा सै। वो तो बिल्कुल साफ करके गई थी। हाँ, साफ तो करे गई। साफ तो अगले का घर भी करके आई है, ओड़ै के छोड़ के आई है, अर के ले आई थी? अगला घर साफ करके तेरा ढूंढ भरया था और ल्याके सब क्यों दिया था? एक तो मेरे गेल नी जबाड़ा मारने की जरूरत ना है। के दिया था? के दिया था, के कोनी दिया? एक चीज तो गिणा दे, या चीज दी थी। ना, फिर एक बात है। जब तो दहेज विरोधी बन गया, 1 रुपया नारियल का रिश्ता लेंगे। तेरे तो के कमी, नू बता दे। कमी नहीं। फिर? तो लोगां ने खुआए जाऊं के? धर्मात्मा खोल दी माड़े। के खुआ दिया? पूरा काम करण लाग रहा है यार, नाक में दम कर रखा है। काम करण देगा ही मन्ने? के काम करेगी बता? सिर फोड़ूंगी तेरा। काम मैं करेगी, बहू तो घर ते लिकाड़ दी, काम मैं करेगी। ठीक सै, मन्ने काम कर ले, मन्ने या डंगा खिंडा अच्छा ना लागे। ना तेरा बस तो मेरे पसंद का ना उसने काम करया और ना मेरे वो बहू पसंद थी। तो बेटे बहू अच्छे कोनी लागे थे। ठीक सै ना? तन्ने बहू अच्छी लागे है, तू रल जा, जा उनके सीर जाके ने। मेरे गेल रागड़ मारण आया सै। मन दे इसने। के करेगी माँ, इसने बेरा भी के ही हो। सिर मैं मारूंगी, फोड़ दूंगा अपना ने। के करेगी, सर में मारेगी, सब सर फोड़ दे सबके। नू कर, डांगर ढोर का, झाड़ू पोछा का सारा कर दिया, इब तो रोटी बना ले। किसी बात कर, मन्ने रोटी आवे? सीख ले, ना ब्याह करवांदा तो। कौन सिखावा मन्ने? पोग जब आपे आ जाएगी। माँ, दिमाग नू खराब हो गया के तेरा? रोटी मैं बना ल्यूं। क्यों? क्यों रे? नू तो कहण लगी, ले रोटी खा ले, रोटी बना ले। मेरे पे ना परांठे बने, मैं तो इब बैठी सूं तड़के की, 11 बजे, ऊपर तो देख कड़ै सूरज आ गया। मैं भी बैठा हूँ, मन्ने आंदा ही कोनी, जब गैस ही कोनी चलाना आंदा, बोले रोटी बना ले। सीख ले फिर, चाल मैं सिखा दूंगी। किसी उल्टी बात करण री माँ तू। मैं उल्टी करूँ हूँ? रोटी भी हम बनावांगे, तै क्या करना है? अरे ऊंट की ढाल पैरां ने मारदा हांडण लाग रहा तू। तुम कि मैं न्यू कोनी है कि भाई तड़के उठ के डांगरां ने भी नीर दूं। अच्छी बिच्छी टाइम तो रोटी मिल जाया करती। ये पढ़ पढ़ के घर ते काढ दिए। उसका चलना का जिक्र करने की कोई जरूरत कोनी इस घर में। हाँ माँ, वाह बात सही, सही बताऊँ, हमने परेशान करेगी, पहले भाभी ने करया कर। जा, चावल लिया, खिचड़ी बना दूंगी, मेरी हिम्मत कोनी रोटी पाने की, थक रही हूँ मैं तो। नहीं माँ, बहुत बुरे दिन आ गए तो, जो चीज पसंद कोनी बोला खिचड़ी बना दूंगी। क्यों? पसंद ना पसंद का के? मैं, इब तेरा पसंद कोनी खिचड़ी तो तू कोनी खावै ने? बोले, कोनी खावै ने खिचड़ी? मजबूरी में खानी पड़ेगी। तो मन्ने भी मजबूरी में राख रखी थी बाबू, मेरे भी पसंद कोनी थी। उल्टी बात पानी माँ। फिर वही उल्टी बात है, उल्टी बात है, उल्टी बात है। और भी किमें आवे आगे पाछे, खड़े होके चावल लिया जा। मतलब तेरा कहने का मतलब यो इस घर में कलेश रहना चाहिए। अरे तू जा, उसके तेतरू की दुकान में ते किलो चावल लिया और पाइया दाल लिया जा। दे दे रुपये। खाता चला तेरे बाबू का। चल खाते। ठीक सै। मैं परोंठे बना के दूँ बटेऊआं ने, जब ये बाबू बेटा मूछ मरोड़ मरोड़ खावेंगे, वो डड्डा डाला हो रहा, न्यू कोनी कि मैं काम सीख ल्यूं। मेरे पता ना हो, मेरे तो कालजा में दर्द हो रहा है, 2 दिन हो गए। ये काढ़ काढ़ लतरे कुकर गेरे, आपे धोगा, मैं तो ना धोऊं। महीने दो हो गए बहू ने, आगे भी न्यू कोनी चाली। अक भाई मर रहा है कि जीवे, सुसरे गए न्यू हो रही सै, मेरी बहू, मेरी बहू। ओए। ये दर्द बेरा कोनी के करके छोड़ेगा। 15 दिन हो गए दर्द होया ना। और अक्षय रे, अरे अक्षय, अरे बाबू, बाबू। हाँ, के बात होगी बेटा, के बात होगी? अरे, के बात होगी? खड़ी, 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 खड़ी हो। अरे मेरे पेट में दर्द हो गया। अरे। बाबू, डॉक्टर के लेके जा। तै क्या कर रहा है? मैं बनाऊं था किमे। तू ये बना जाइए। के करूं, माँ खातर बनाऊं। चल, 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 बना ले, बना ले। चल, चल, फटाफट। जल्दी ले जा। अरे। ये हो रहा है, करे जा, टसके जा उरा। मेरा जी लिकड़ेगा। जी लिकड़ेगा तेरा। जी तो मेरा लिकाड़ेगी तू, और किमे बात कोनी, चल। बताओ कोनी, के बताई है डॉक्टर ने? किमे कोनी आ, टेंशन नहीं करया कर। छोटी मोटी हारी बीमारी। यो इतना झोला भर दिया दवाइयां का। डॉक्टर के जा पाछा, डॉक्टर तो दवाई दिया करे और के मिठाई दिया करे। बैठ, लेट जा, तू आराम कर पहले उरे। काम पड़्या सारा। काम हो जाएगा, इतनी कोई खास बीमारी कोनी, तू टेंशन ना ले भाई, ठीक सै ना? सच्ची? हाँ, ये दवाई तो मैं दे दूंगा टेम तै, तेरा हाल भी तो के देखा है, तू आराम कर ले पहला, लेट जा। इतनी दवाई गोली खाई जा के? घणी कोनी। अरे। पर तू क्यां नै टेंशन करै? अपना तो कार्ड बन रहा है इस चीज का, ना कोई खर्चा ना पानी। हाँ, शरीर में तकलीफ तो होए है। हाँ। ठीक है, अक्षय कित गया? हाँ। अक्षय है? अक्षय रोटियां लाग रहा होगा, बता। गया होगा किते काम बेचारा। या भी परेशानी हो रही है, रोटी टुक्का भी छोरा बनावा है। देश का काम करे छोरा, महीने दो हो गए। मैं देखूं, दिखा कर के करे अक्षय। हाँ। मन्नै तो आप खामखा ही ले आए, आपनै बेरा है, माँ देख के तो राजी भी कोन्या। ये बाबू का फोन आ गया तो फिर? फोन तो आ गया। बीमारी में मिलने भी नहीं आवांगे। जांदी कलेश कर देगी, देखियो, राजी होई पाओगे ना। माँ का काम है, किमे करेगी, अपना काम थोड़ी है। माँ। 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 क्या बात होगी? पेट में दर्द हो। पेट में दर्द तो मन सै कोनी हो, अड़ंगा बड़ंगा खाए जा किमे भी। अरे मैं के खाऊं? टुक्का तो खाऊं सूं। बाबू, रोटी गैस पर बनाओ के इब? गैस पे बना भाई, के करना फिर? बस तो गैस की रोटी माँ ने कदे खाई कोन्या, चूल्हा पे बण्या करती अपना तो। बेटा, तै तो चूल्हा बना दिया करती है, जा पाछे कदे रोटी, कदे दलिया, कदे खिचड़ी में गुजारा हो रहा है। आज 15 दिन में लेके आऊँ छुट्टी करा के डॉक्टर के। तू बना जाया कर रोटी राटी। किसी बात करो आप, माँ मेरे हाथ का पाणी भी ना पीवे अर थम रोटियां की कहो। मन्नै के कदे बनाई कोन्या? तो बेटा, कद पीओगी पाणी? आज नहीं पीओगी तो। माँ, माँ, आराम है पहले बिच किमे, अर किमे खाण का जी कर रहा हो तो बना दूं। माँ। देख, जी लिकड़न हो रहा है, इब भी मरोड़ कोन जांदी इसकी। मेरे तो परा हो ले, या बीमारी तेरी दियोड़ी है। माँ। मैं तेरी शक्ल देख के राजी कोनी। घात ए तेरी लिकाड़े ओड़ है, ये भुगता है ना। मन्ने कितना मरोड़ करे है। मन्ने गोली ल्या के दे दो, खा के मर जाऊंगी मैं। इस बहू ने आगे क्यों खड़ी करा मेरे? तो डॉक्टर की गोली खा ले, ठीक हो जाएगी। दुश्मन सत्ता ना सुना। भाई देख मेरे, ये भी बढ़िया दुश्मन बताओ। बात ना तो सही लगी, मुझे एकला जाया। मन्ने माँ देख के राजी होनी, फिर मैं तो जमा बीमार है। जान के, देख के राजी हो जा। जान के लिया तू, हाँ, जले पर नूण छिड़कण ने। ठीक सै माँ, तू कोन सुधरे कदे भी। भाई देख ले, ये भी नहीं मानती, रस्सी जल गई, लेकिन बट नहीं गायब था इसका। ये बताऊं मैं, मैं तो समझा समझा दिया, माँ का पल्ले नहीं पड़ता किम्मे भी। म्हारा जी दुखी होनु देख के ना। ये बेटा, बीमारी इसी है, भुगतनी तो पड़ेगी। थम ए करोगे और कौन करेगा? करण तो कौन दे, देखे ना बहू तो किस तरह बात करे, ये वो किस मुंह तै करे काम? किस मुंह तै के? इस चंडाल के कारण अक्षय का रिश्ता कोनी आंदा। ओ भी बाबू, अच्छा लेट रही है, ठीक सै, खामखा में लात और देगी तो। अच्छा बेटा, इतनी बेशरम तो कोनी, लात तो कोनी मारे। ठीक सै बाबू, मैं तो जाऊँ, किमे काम हो तो बता दियो, दवाई पानी लेना और किमे काम हो तो बोड़िया ने भेज दूँ, काम करने दे तो माँ, ये मन लागदा कोनी। क्यों काम करने देगी भाई, कौन जाएगा बुढ़ापा में, कौन संभालेगा इन्हें? तो देखदा कोनी बाबू, देख के तो राजी कोनी, हाथ फेंक फेंक मार रहा है। ये भी यार बताओ ये। के बात माँ, कोन्या के आराम कती है? आराम होए पाछे मैं के खाट में लोटी रहूंगी? तू न्यू कर, किमे खाण का बना ले मेरी खातर दलिया दलिया, गोली लेऊंगी मैं। बता फिर, दलिया खाओ, खिचड़ी बना के लाऊं, के लेना है? अरे किमे पड़्या वो बना के ल्या दे। दलिया हो, दलिया बना दे भाई। ले आऊं। अच्छे दिन दिए। अरे, अरे, के ज्ञान करेगा? बना के ल्यावैगा कोनी। एक घंटा हो गया भीतर बड़े नै रसोई में। हे राम जी, एक छोरी और दे देंदा तो टेम से टूक घाल के दे दिया रे। छोरियां का के करूं? हे राम जी महाराज। अक्षय, दलिया बन गया है, माँ तै दिया। हाय, तू के करण बड़ रही थी? माँ, बर्तन साफ करूँ थी। बर्तन साफ कर थी? माँ। इब लग के कदी दलिया दिया माँ नै, तन्नै बनाया दलिया? माँ, रोज ए भाभी बनावै है। अरे, अरे, बेशरम है, अरे बेईमान है, हर रोज मन्नै इसका हाथ का बनाएड़ा, अर वो मन्नै खुआवै है। दे दे मन्नै ल्याके नै, मर जाएंगे, पंडा छूटेगा। तो माँ, के बुरा कर दिया? तेरे तो बना के खुआण लाग रही है और ऊपर तो तू मारण और चाले है। जब मैं इसनै देख के राजी कोनी। तो पहले भी तो खाया करती माँ, पर बुरा टाइम तो काम आई है। पहले खाया करदी ना मैं, मैं इब ना खाऊं। ना माँ, तेरै अकल कोनी लागे। माँ, माँ, अक्षय संभाले ना। माँ। माँ, बाबू। खड़ी हो माँ। माँ, खड़ी हो एक बार। अक्षय। के बात होगी भाई? बाबू, देखो ना, देखियो। के बात होगी? बेरा ना भाई। माँ। खड़ी करो ना माँ नै, हॉस्पिटल लेके जाओ। खड़ी हो माँ। भाई। माँ। माँ। माँ, बोलती क्यों कोनी? माँ। ए माँ, माँ, धमका ले तू मन्नै और मारपीट कर ले चाहे, पर तू चुप होके ना बैठे, खड़ी हो ले ना माँ। माँ, तेरा लीवर फैल, तेरी किडनी फैल, तै फिर भी डट रही, कड़ै जा इतना गुस्सा करके ना, हैं? आप इसी बात क्यों करो हो? मैं दूंगी माँ तै किडनी, एक किडनी पे भी तो आदमी जिंदा रह सके है। माँ, तू मेरे हाथ का किमे ना खाइए चाहे, ना मेरे पे काम करवाइए, पर मेरी किडनी तो ले लेगी ना, फिर तू खुद बना के खा सके, खुद अपना काम कर सके, दुखी तो ना होगी। माँ, बस मेरी या बात मान ले, कदे तेरी आंख्यां आगे ना आऊंगी। माँ, मान ले या बात। आज तो देख ले माँ, तेरे कौन काम आवै कौन नहीं। जिसतै तू नफरत करे ना, वो अपनी किडनी देने को तैयार हो रही है। अरे भाई, इन्हें किमे कोनी चाहिए। बस करो जी, मन्नै कुछ ना चाहिए। बेटी, मन्नै माफ कर दे। माँ। मन्नै तेरे पे बहुत अत्याचार करे। भगवान नै उसे की सजा दी है मेरे ते। अर तू अपनी जिंदगी मेरे ते दे। माँ। इसी बेटी भाग आळा घर आवे यार। कोई बड्डे भाग आळा उसनै मिले। माँ, मेरे किमे ना हो, और यो माफी मांगण का टेम कोनी, और मेरे तै माफी मांगण की कोई जरूरत भी कोनी। हम हॉस्पिटल चालो। बेटा, हो सके तो मन्नै माफ कर दे। मैं ओजण का घमंड में, धन का घमंड में सिड़ूं थी, मन्नै नू ना बेरा था बहू बेटे नू काम आया। माँ, ये बात तो फिर भी कर लेंगे, चलो ना। ना बेटी। डॉक्टर तै बात कर लो। बस तुम मन्नै सारे माफ कर दो। माँ। हे मेरा। बात करें माँ। माँ, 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 खड़ी करो ना माँ नै। माँ, खोल ले ना एक बार। माँ, माँ, बोलती क्यों कोन्या? सुनेगी। हाय।